एगो बिरह के गीत गवनी हा बाकी में कहनी है जे 3 किस्म के गीत बा तो कौन कौन देखौले है पहले तो पहले एगो कमलेश देहाती गावता रे अच्छे तारा लाज लागेला कि ना एगो कुत्ता होला हाँ जी जे पतल खा के बिक देले आदमी हाँ तू जाके में चाटे लागेला चटला एगो कोरो ले गोइल सुअर होला तू का करेला जो कुकुरा चाट के चल जाला नु हाँ तू अपन थुथुनिया के जले पतल फाट न जे हतले चाटते रह अब एगो कमलेश देहाती बलियावा में कबरल बड़े उहे गीत गवले बड़े हाँ आ उनकरे गावल लई हमरा के सुनावत रे ई जौने बड़ा गावत रहो 32 साल पहले गौलर ले कमल बास को बाबा कि आखिस मरले बाड़ू जानी कही धर बित छनर मानर जान गइया धर बित छनर मानर जानी बताओ समझा नहीं समझा तो फिर से समझो समझाओ समझाओ कि आखिर समर ले बाड़ू आखिर समर ले बाड़ू ए मन पर घर बिता छानर मनल बतावा गोइल है कि ना हम बार बार तारा से कहिले कि महतारी के गानी न्योरा का बखान मत पिंटू? करो बोलो बोलो जतना तारा कपड़ा पजामल होई नु पिंटू उतना हमर झरल बा बटोर लो सच कहतनी अभी हमार तो 21 वर्ष की उम्र के देखल ही नहीं खा जतना तारा जामल बा उतना हमर झर गइल बा धरती पर जितना याद कले होता हम भुलाइल हो हाँ अब का बताई ए अब लागत आलो बोले कोनो जन न तो हमारा बड़ा मन गरम हो जाता देखो बन जन तो बिगाड़ दे पहले जे बन जन हाँ बिगाड़ दूसरा कहे बनी है बिगाड़ गायकी करे कह तब आओ हाँ अब तू गाड़ी गैंग के काम लगाओ तरह तो ये हमरा से ना हो अब भाई पिंकी संगे लड़ता रे अब बतावन मर्द होला तो मर्द से लड़ी लड़ी आ जतना मौगा बड़े सो हाँ झगड़ा होई नु तो मौगे कहे सुन ने सवंगर बड़े सा लठिया ले मार दी सती जो ओहनी का गवे बेलौजी फाड़ दी जो लगे हैं सब मौगनिए संग अब बताए दाव लगावे हमार जोड़ी के कन्यादान के कला है हाँ अच्छा तू गाड़िए नहीं दिला हाँ? का हम तरह के कुछ फुहर बोल रही का देखा भाई चैनल वाला भाई देखल नु काम लगौले बड़े हाँ अजय बाबू ये काम लगौले बड़े गाड़ी देवे के बाकी हम ना दे ना कहले हैं जे कन्यादान के इनकर जोड़ी लागती है सही कहले कन्यादान तो करबे करो बेटी हुई बहन हुई कहे ना करो मैंने दिमाग खराब कर दिया अरे हम कहे के कहे जे इनका हम इनका का हलुक बात ना कहो न ते जाए बात के जवाब रहल है। हाँ बाकी दे देब तो कुकुर काट दी तो तू कट लगब दौड़ दौड़ ना ना इंजेक्शन अगर कुकुर काट दी तो तू दौड़ के कटब जे कहे कटली हम तोरा काटो कौआ देही पर बिस्ता क दी तो तू कर के ढेला लेके खोजत फिर जे कहे रुमाल ले पोछ लो पोछला इंजेक्शन ले लो न तो जवाब फुहर के करा ना बोले आवे हाँ जी तब गाड़ी देव माई के बहिनी के आजी के नानी के दादी के गोरिया और राजे का त्रिलोकीनाथ के गोरिया तो हम तार संग गाड़ी के कंपटीशन ना करब तू तो चाहत रहे गाड़ी के कह दी बाकी ना पिंकी के 8 किलो का लड़का भइल बा पिंकी के 8 किलो का लड़का भइल बा उससे का काम बा तू घर ला दूध कटोरी में दूध भात खिया फुलही अठकट दांत जमा रहल हा तू घर ला खिया ना ना बेलुरई शब्द बा तोहरे मुंह से निकले अरे मत तू जन्म के बहादुर रोला का नीमन बात बोलेला आदमी तो तू बिस्ता उगिल तर जाना मुंह से भक्षतर वही मुंह से बिस्ता उगिल तर
बेकार आई